संगवारी हो, त आज हमन जात हन शूटिंग में। हेलो। जय जोहार। हेलो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज जाथन हमन शूटिंग में, हमर बड़े दीदी। हेलो। अभी मत बताना, बाद में बताओ संगवारी हो, हमन काकर शूटिंग में जात हन तेला। त अपन बने रहो हमर ब्लॉग में। हाँ संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। आज आहन हमन हा शूटिंग में। अभी लड़की मन देख तैयार होत हे। ये सोनू अभी कुछ नहीं करे हे। मैं अभी मेकअप नहीं की हूँ, मेकअप करने के बाद मुझे दे। हाँ, चलो ठीक है। भावना भी नहीं चिन्हात होही संगवारी हो, भावना नहीं चिन्हाय मेकअप से पहली, मेकअप करे के बाद अच्छे। चलो संगवारी हो, ये तीन मोर पूरा राक्षस गैंग मन आत हे। ये मन हा मेकअप करके वहाँ से निकले हे और यहाँ एक बाद में कॉस्ट्यूम पहनी। आओ, आप मन ला बड़े दीदी से मुलाकात करात हूँ। ईसु ब्लॉग वीडियो में आप जम्मो झन के स्वागत है एक बार पुनः। और यहाँ चालू नाश्ता पानी, ये अपन हीरो हीरोइन। हाँ। हाँ। नहीं, मेकअप करके। और दीदी से मुलाकात करो, हमारे आदरणीय श्रीमती दीदी कविता वासनिक और बड़े भैया। आप जम्मो झन जानत हो कोठारी सर ला, ओकरे मार्गदर्शन में आज ये नाश्ता के पूरा व्यवस्था रखे गे हे। आवन मोर अउ लोरू बुटू मन से मुलाकात करात हूँ आप मन ला। ये आगे मोर राक्षस गैंग पूरा। हो गे मेकअप? ठीक, बस कॉस्ट्यूम पहनना है। पहले नाश्ता कर लो, जाओ नाश्ता कर लो, नाश्ता। त संगवारी हो, शूटिंग तो चालू हो गए है, मगर ये मन ह थक गए है। देखो, नहीं थके हो? नहीं थके हो ना? नहीं थके हो? चलो नाचो। पिए? अरे गुड। चलो चलो, मोर एक पीए नी ला हो, एक मोर पीए अउ आगे। मोर पीए जब देखी ना तो गुस्सा हो जाई, मोला नहीं बलाइस कहिके रे। चल खैर, कोई दिक्कत नहीं है। एक, दो, तीन। तो संगवारी हो, हमार शूटिंग चालू हो गई है। भाग प्रतियोगिता। ये हमार लाडो छोटे वाला। मैं लाडो के बेस्ट फ्रेंड कैसे गुस्सा है। बाबू। ये हरे हमार हीरोइन। अभी मोबाइल में बिजी है मैम। संगवारी हो, आप मन देख सकथो वीडियो बर कितना मेहनत करे लगथे। हादे हमन पहाड़ में चढ़त हन, देख सकथो आप मन ह एक ठन वीडियो बर कितना मेहनत करथन संगवारी हो, कहाँ कहाँ चढ़ाथे हमला। बहुत दिन बाद मनीष साथ मुलाकात होइसे। ये हमार बबलू भाई। बहुत मिस करता हूँ, कभू कभू आता हूँ मैं। हेलो दोस्तों। ये टूरी है रही है। नहीं, मैं टूरा रहा हूँ, टूरा। ऐसे भैया किसे। दीदी। पानी पीबे का? क्यों, मोर प्यास नहीं लगा, मोटा देखा। पानी पीबे का? तो पानी पूछ ना, देखा। पानी पीबे का? ओकरो माड़े ही जाला बे। ये टूरी है संगवारी हो। मैं नहीं कहा भाई के, भाई के मैं नहीं कहा। अभी हमन हर शूटिंग, ये दे हरे हीरोइन। ओ दे, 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 हमार हीरोइन। ये देख, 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 वो। ये दे, आईफोन हरे संगवारी हो, हमर ब्लॉग चलती। आईफोन गिरत गिरत बच गए संगवारी हो, अभी मोर हार्ट अटैक आ जाती संगवारी हो, मोर लाश बीत जाती। लेकिन वो कवरे बस लगा थे। नाम बता, तुम्हारा नाम पूछना। मैडम, 11वीं पढ़ते कथे तोला? अब मैं 12वीं में पढ़ती हूँ। हाँ? 11वीं पास हो गई हूँ। ए, ए, छोटे। हे भगवान। चल, चल। अब कहाँ के हस ते भाई? मैं रायपुर के हरों, लेकिन अभी अंबिकापुर रहा हूँ, काबर के मोर पापा के ट्रांसफर है। का, बाबू का करथे? मोर बाबू फाइनेंस डिपार्टमेंट में है। अरे, हाँ। तो ते 12वीं पढ़ते तो साथ में ये, मतलब, हीरोइन एक्टिंग वगैरह भी करते? क्लास 6 से एक्टिंग कर रही हूँ। हाँ। जब मैं छोटी सी थी, तीन फिल्मों में मैंने काम किया है। फिल्म वाली। हाँ, मैं फिल्मों वाली हूँ। हाँ, हाँ। ये मैंने एल्बम इसलिए किया क्योंकि आकाश सर थे इसमें। हाँ, हाँ। और मेरा लॉन्चिंग अच्छा होगा लीड पे। और कंटिन्यू मेरी फिल्म आएगी अभी नवंबर से। हाँ, हाँ। झन भूलो, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 देखे बस। संगवारी हो, मोरो फिल्म आत हे, कांदा ला डट रहे हूँ। ओ वीडियो ला, ओ पिक्चर ला देखे बर जो एमे हीरो के काम करे ना, वो नवा बिहान में जो काम करे ना सर, ते काम करथे एल्बम में। तो संगवारी हो, ओकरे पास ले जाबो हमन कैमरा ला। अउ संगवारी हो, वैसे तो साल कतिक करे? मैं भी 18 के हूँ नवंबर। जय भगवान, बोलिए सियावर रामचंद्र की जय। यहू बोलिस जय ना संगवारी हो। तब तक बर जय जोहार। हमन रोड हन जात हन, अउ काहे तांडी सर हर बनेच तांडव कर देथे, हमर मन के मुड़ी मोगरे पाय से डर लगथे। अभी मोबाइल ला बंद करत हन, तब तक बर बाय बाय टाटा। पानी, पानी, पानी। लइका मन के शकल एकदम उतर गे संगवारी हो। देख ना, ए दे अब्बड़ मारथे संगवारी, हमन ला का हाथ जोड़। अब्बड़ मारथे, गोठियाइस अभी। मैं काकरो सन नहीं गोठियाथों संगवारी। ये देखो, हाँ, ये ढान दिखा। ए दे हरे हमर मितान, ए दे, ए वाला हा, ए हा, ए अंगरी दिखत नहीं है। हाँ, ए दे। जाम गए भाई लोग। अउ संगवारी हो, वैसे हमन कैसे दिखथन तेला बता। हीरो असन दिखथन ओला जानत हूँ, लेकिन भाई असन दिखथन नहीं, इस करके पूछत हूँ। त बताओ संगवारी हो, अब ए ढान देखो, ये आदमी है इंचे खड़े घूमे बाहर ही से, तेला हमन हर चलो डांस करो इसके के बोल देन, त पहिन घलोक ड्रेस, मुड़ी कान ला कहा बांध ले संगवारी। काम है यार। अब ये भैया मन हरे, अपन ये मेकअप आर्टिस्ट हरे भैया, है नहीं भैया? और ये दे अपन भैया, और नहीं, ये ब्लॉग हरे, और ये भैया हर कैमरा चलाथे, कैमरा दादा हरे, और ये तरफ बाकी पूरा ग्रुप हर हावे। एक तरफ मोर मोबाइल मिल गे, छोटू भाई घलोक आहे आज अपन रोड पकड़ के। ये ढान देखो सब जन का यार, ये दे सब, ये दे लड़की मन आहे। बढ़िया रहे ना, अब नहीं हन बढ़िया। खाए के बाद बढ़िया हो। नरियर रखाड़ रहे सकेला, लेकिन मोला पूछे। दे मांगे हूँ भाई। चलो संगवारी हो। ते संगवारी हो, रेडी हे हमर लइका मन ह। देखो नदिया के तीर में, कतिक जूम करूं। संगवारी हो, हमन अभी गाड़ी में, स्पेशल गाड़ी में बैठे हन, हीरो हीरोइन के गाड़ी में बैठे हन हमन। अब मन देख सकथो, ये हदे हमर नवा बिहान के हीरो जी। सर, आप कुछ बोलिए ना। भैया। बोला, मैं का बोलूं यार, बस अच्छा लगथे आप मन के साथ काम करे के। पानी है का? बहुत अच्छा आर्टिस्ट है। Thank you sir. ये हीरोइन है आस्था शर्मा जी। पीछू डहार बैठे हमर अउ अच्छा कलाकार मन, मतलब बहुत अच्छा लगथे। हमर आए हैं। के बारे में बताओ ना सर। नवा बिहान अभी रिलीज होए हे यूट्यूब में, अउ 36 घंटा में 1,20,000 व्यू क्रॉस हो गए हैं, तो मैं चाहता हूँ कि आप मन भी जाके देखो, अगर अभी तक आप मन नहीं देखे हो तो। और जो यूट्यूब, मतलब अभी तक थिएटर में नहीं देखे हैं, वो यूट्यूब में भी देख सकते हैं, रिलीज हो चुके हैं गोल्डन ड्रीम्स यूट्यूब चैनल में। और बाकी के डिटेल्स आप मन बताओ। तो सर, जो अभी एल्बम बनाते, वो कौन सा चैनल में है सर? ये चैनल के नाम तो मोला भी नहीं पता, का चैनल नाम है भैया? सर निकल गए ना। चैनल का नाम हमन अपडेट कर देबो बहुत जल्दी। तो संगवारी हो, बने रहो हमारे वीडियो में, लास्ट में हमन ला बताबो चैनल के नाम। तो संगवारी हो, हमन यहाँ खाना खा, ए, एतिया, एतिया। चला, चला, चला। जल्दी आ। ए दे, कोठारी सर के स्कूल हरे, एकदम मस्त लगत हे स्कूल ह। ए दे, बताओ। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। आज यहाँ हमन हा हमर बड़े दीदी के नाम नहीं बताए रहा हूँ, जब मुलाकात करहूँ तब नाम बताहूँ। हो गई मुलाकात? नहीं करवास? करवास तो का? इत्मीनान से करहूँ बस। चलो। समय, समय। हमन आहन सीताकसा के एक ऐसन स्कूल में, जेन स्कूल और स्कूल में पढ़ाने वाला एक शिक्षक आदरणीय कोठारी सर, तब कोठारी सर के स्कूल में आहन और आ करके यहाँ की नज़ारा देखो, कितना सुंदर है। जहाँ देखो वहाँ मन भावक। ये स्कूल फर्स्ट आहे ना, हे में, है ना? ये स्कूल के बारे में चर्चा हुआ है ना? हाँ, पेपर वेपर में। हाँ, पेपर में भी आ रहिस हे। देख सकते हो संगवारी हो, कितना अच्छा लगत हे। चलो, हाथ वाथ धो, खाना खाओ। सब जना आत हे। तो संगवारी हो, हमन खाना खाए जात हन। देख सकते हो संगवारी हो, हमारे हीरो हीरोइन मन कैसे नीचे में बैठ के खात हे। फ्री हो जाओगे तब लगाना है। तब आप डॉली। मेकअप का देखो संगवारी, कैसे दिखा दे, पूरा उतार के है घाम के मारे। मेकअप का देखो, हालत में देखो कैसे हो गई। धूप के मारे लगा। नहीं बोला, बात कर रहे हैं। आप लोग मुलाकात करहूँ करके बोलत रहे हों, वो देवी जेन छत्तीसगढ़ के लोक गायिका और हमर भगवान हे। दीदी नमस्ते, प्रणाम। संगवारी हो, आप जम्मो झन ला कहत रहे हों मैं दीदी से मुलाकात करहूँ करके, आज मुलाकात हो गई दीदी से। और हमर पूरा लोकरंजनी परिवार, लोकरंजनी टीम आज दीदी के सुग्घर अकले गीत, छत्तीसगढ़ी गीत, जेन पुराना गीत रहिस हे, ओला नया वर्जन दे हो ना दीदी। और हमर दीदी के आवाज़ और बड़े भैया महादेव हिरवानी के तक आवाज़ हे। और आवन संगवारी हो, दीदी के मुख ले भी गाना ला एक बार सुनन का। निवेदन हे दीदी कि दो शब्द एक कनी गा के सुनातेव आप। अभी आप मन के बीच में वही पुराना गीत ला हम थोड़ा सा बदल के लावत हन, तो आप मन के मया दुलार और आशीर्वाद मिलही, ऐसे मैं ह उम्मीद करत हूँ। तो वो गाना के दू ठन लाइन मैं आप मन सुना देथों। मन के मिलोना मिलत नैना, मन के मिलोना मिलत नैना, कहाँ गे हे संगवारी करोंदा दिखत नैना, कहाँ गे हे संगवारी करोंदा दिखत नैना, ये दिखत नैना, ये दिखत नैना, मोर बाली हे उमरिया करोंदा बतावों काला गा, हाँ मोर बाली हे उमरिया करोंदा बतावों काला गा। आहा। दीदी, ऐसे लगथे कि ये दिन भर आपके आवाज़ ला सुनत रहतेंव और आपके बहुत बड़े फैन हों मैं हा, और मोर लोकरंजनी परिवार के तक सब लइका मन हा आपके गाना ला बहुत ध्यान से सुनथे दीदी। अच्छा, ये अपन जोन वीडियो बनात हन ये नया, जी, जी। आज बनाए के चालू हो गए हे, लगभग लगभग आजकल में पूरा हो जाही। तो ये काकर चैनल में डलही? चैनल के नाम बताए रहो तो। ये गाना हा मोरे नाम से हे चैनल, कविता वासनिक चैनल में डलही। आप मन बहुत ओला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू और बहुत मया दुलार देहू। ये गाना बहुत आप मन देखो, पूरा छत्तीसगढ़ी परंपरा से ओतप्रोत हे। मैं और हमर छोटे भाई महादेव हिरवानी जी के आवाज़ में हे, तो आप मन मया दुलार और आशीर्वाद। और संगवारी हो, आप जम्मो झन तो हमर बड़े दीदी ला मया प्रीत अउ आशीर्वाद देथो, मगर हमू मन हा आज सौभाग्य के साथ में दीदी के आसपास में बैठे हन। मैं हा लोकरंजनी संचालक हों, तो फिर दीदी हा हमर लोकरंजनी परिवार और पूरा कलाकार मन बर एक भगवान हे, एक देवी हे। और अइसन देवी जी से मुलाकात करके अउ अइसन देवी के चरण में हमन ला काम करके सौभाग्य प्राप्त होइस, एकर बर लोकरंजनी परिवार अउ मोर जम्मो लोग लइका के तरफ से दीदी ला सादर प्रणाम। जय जोहार, नमस्कार। जय जोहार। संगवारी हो, एदे लड़का मन सब बाइक में आत हे। ये कोन हरे सामने वाला? हाँ, ये अरविंद हरे संगवारी, एदे, एदे, एदे। हमारे पीछे गुंडे लोग लगे हैं। हमें मारने के लिए। हमें मारने के लिए। कौन सा मोर्चा निकाले हैं, मन पता नहीं। ऐसे वैसे गुंडे नहीं है, गोंड नाच नाच के गुंडागिरी है। और गुंडे के मालिक सामने दिखा दो ना। हाँ, ये है गुंडे के मालिक। गुंडों का मुखिया। ये भी सब गुंडे बनने वाले हैं कुछ देर में। ऊपर। कट। 1 2 3 4 5 6 7। फिर से एक बार। 1 2 3 1। कैसे बबलू? अरे दाई, काकर मैसेज आत हे यार? देखे का कहाथे, काकर मैसेज आत हे, वीडियो बनात हे भकवा। ब्लॉग में गई वीडियो। हाँ। ब्लॉग बनात हे, मैं बोलूँ? ब्लॉग वाले बोलो। बोल ना। हाँ संगवारी हो, ये हरे हमर आज के ब्लॉग वीडियो। हाँ। अभी कर समाप्त करथन हमर ब्लॉग ला। बस। तो देखो संगवारी हो, ए ढान का चलत हे। ए हरे लल्ला, अउ ये दे हवे डॉली। अउ ए ढान चलत हे इकर भोजन। अउ ए ढान भागवत, कतना ठन खास रोटी तभो ले? सब फेकड़ा हो। हाँ। हाँ, ये सही बोलिस। तेहर कतना ठन खात हस? तोर तो अभी तक उरके नहीं हे रे भाई। ओ मेरे हमनशीं, तू है कि नहीं। बे, मैं संजू तांडी बन गे हंव बे। संजू तांडी बन गे हंव मैं यार। कैमरा धरे हंव। ए, इधर, इधर रखो, इधर, इधर, ये वाला साइड में ध्यान रखो, ठीक है? यहाँ पे रखो, यहाँ पे, यहाँ पे कॉन्सेंट्रेट। मैं करा थी तो। फिर ये, फिर ये, फिर ये, ये, ये है ना? ये दे।